डोकरी। अई, काय डोकरा, काय वो? ते जब ले मोर घर में आए डोकरी, दिन रात काम, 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 काम बुता में एकदम सुखा गे डोकरी। तोर चेहरा कइसे दिखत डोकरी? त कस वो, घर के काम बुता ल मैं नइ करहूं त कोन करही वो? घर में कोनो मनखे रतिस, तेल तियारतेंव या। ले भल बता। डोकरी। हाँ? अब चिंता मत कर। काबर वो? हमर बेटा गे हे शहर पढ़े बर। हाँ। उहां ले जइसे आही ना। हाँ? अच्छा परी जइसे बहू देख के बेटा के बिहाव करिहंव मैं। उहीच बात ला महूं सोचत रथंव डोकरा, रात दिन वो। हैं? कब बेटा आही अउ कब हमर घर बहू आही, अइसे कि महूं सोचत रथंव या। जाने, ये दे, अच्छा कोनो पढ़ लिख के आही, नौकरी पा जाही नहीं, त अच्छा बड़े घर में मांगबे डोकरा। हाँ, एकदम बड़े घर में। हाँ, अउ साल भर के गेल कोनो नाती नतरा हो जाही नहीं, त मार अइसे अइसे खेलाहूं, अउ उझाल उझाल के अइसे करके चुमहूं नाती नतरा ल। एकदम चिंता मत कर डोकरी, जे हुए हे ते हमरो मन के दुख अउ सुख ल देखत हे, हमरो मन के दुख सुख ल देखही डोकरी। उहीच बात ला मैं रात दिन भगवान से, परमात्मा से, ऊपर वाला मालिक से बिनती बिनोथंव वो। सब घर बहू आगे, नाती होगे, नतरा होगे, मोर घर काबर आही भगवान, अइसे कि भगवान से रात दिन बिनती बिनोथंव वो। ले चल डोकरी, अब घर जाबो। ले चल। आज का साग रांधिहंव या? कोचई अउ मखना ल रांध न डोकरी। कोचई अउ मखना ल या? अई। कस वो, दुआवत हे हमर टूरा सही लागथे या राजेश सही? वइसने दिखत हे। चल तो भला, चल, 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 आ। देखबो, चल। आ, देखबो, आ। क्या हुआ? ए मोर दाई ददा ए। पाँव परत हँव ददा। खुशी रह बेटा। पाँव परत हँव दाई। खुश रह बेटा, खुशी रह ददा। ए मोर ददा ए। ओ, फादर इन लॉ? हाँ। अउ ये मोर दाई ए। Mother in law? हाँ। Good morning, good morning. Rajesh. काहे ददा? ये कोन ए? ए तोर बहू ए। डोकरी। काय वो? बहू ए कथे। बहू ए कथे? हाँ, यहाँ का चरित्र या। ये बहू ए? कइसे करबो डोकरा? कइसे करबो? हाँ। हमर बेटा लाने हे। घर में लेगबो बहू ला। चल। चल। राजेश। हाँ दाई। जा बेटा, हाथ गोड़ धो के आ जा। हव दाई। मैं पानी लानत हँव। हव दाई। ये ले बेटा पानी। हव दाई। ये लो पानी। ये ले डोकरा। To cup T. अरे अभी रुक तो। Please to cup T. हाँ। डोकरा। काय? अई, अभी आ खड़ा होय हे, हमला कप टी कहाँ देखत हस या? हमरे घर अभी आ खड़ा होय हे, हमला कप टी कही। का ये बने बात हे वो? अरे राजेश। काय ददा? ये कइसन गोठ हे बेटा? आते साथ हमला कप टी कहत हे। अरे, ओइसन बात नो हे ददा, तुंहर मन के समझे म ना भोरहा हो गे हे। ओइसने त कहात हे गा, तहूँ सुनत हस आघू में। अरे, ओइसन नइ कहात हे दाई। त काय कहात गा? कप टी माने होथे चाय। तुमन पढ़े लिखे नइ हो ना, त नइ समझो। हाँ। अउ हम ह बाहिर में जाके पढ़े लिखे हन, त जानत हन। हम काला जानन डोकरी? अई का जानबो डोकरा, हमन का होथे तेला या? हमन नइ जानन डोकरी, नइ जानन ददा, हमन ला कप टीच कहाथे समझत हन। राजेश, चाय बर कहात बेटा, मैं अभीचे चाय बना के लान देत हंव ये दे। हव ले जा दाई। दाई ह ओ दे चाय बनाए बर गे हे। तैं कहत रहेस ना, इहाँ अंग्रेजी मत झाड़े कर, कोनो नइ समझय हमर दाई ददा मन। ओके, ओके। ठीक हे। ओके। ध्यान रखबे अब। ठीक है बाबा। बहुत सुंदर है, बहुत बहुत सुंदर। कितना सुंदर, कितनी सुंदर जगह है, कितनी हरियाली है, ये ठंडी ठंडी हवा। राजेश, राजेश, आओ तो। ये काय बोलत हस? मैं क्या बोल रही हूँ? राजेश, राजेश तो बोल रही हूँ। अरे, इहाँ अपन पति के नाव नहीं लेवय। पति का नाम नहीं लेते हैं? हाँ, हाँ। पर मैं तो अपने घर में रोज लेती हूँ। गांव में ना डांड़ पड़ जही कहूँ नाव लेबे त। वो सब छोड़ो, मेरे को ना झूला झूलना है, प्लीज हेल्प करो ना। झूला झूलबे अउ गिरबे त तैं जान भई। मैं नहीं गिरूंगी भाई, आप थोड़ी सी हेल्प करो ना, थोड़ी सी प्लीज। चल, करो ना। शौक ल बुता ले। ले, ले। अरे बाप रे, मेरी टांग तोड़ दी, मेरी कमर। आह, कितना दर्द कर रहा है मेरी कमर, मेरा पैर। हाँ, बड़ा मत झूल मत झूल कर रहे हो, गिरा दिए हो, थोड़ा सा हेल्प भी नहीं कर सकते हो। ये क्या बिछा बिछा रहे हो? यहाँ मेरा पैर टूट गया। आह, आह, आह। कहाँ पिरावत हे? कहाँ पिरात हे? यहाँ वहाँ सभी जगह दर्द हो रहा है। हाँ, थोड़ा और नीचे। नीचे? टांग तोड़ के रख दी मेरी, थोड़ा संभाल भी नहीं पाए। एकरे सेती कहे रहे हों, मत झूल, मत झूल, मत झूल। अच्छा, मत झूल। खुद तो संभाल नहीं पाए और दोष मेरे को दे रहे हो। थोड़ा और ये वाला पैर अच्छे से दबाओ, धीरे भाई। कोनो देखत थोड़े हे। रुक क्यों गए? दबाओ ना। फदित्ता हो जाही खारी। ये वाला पैर। एला? हाँ, थोड़ा सा और नीचे। हाँ, वही, थोड़ा सा ऊपर। मोर ददा आवत हे। करम फूट गे ददा, मोर बेटा बहू गांव भर निंदा करा दिस। हाँ, अब जीव अइस रे। क्यों? थोड़ी देर पहले मैं आपका नाम ले रही थी तो बोल रहे थे लोग ये बोलेंगे, वो बोलेंगे। अब पाँव दबाता देखकर कोई कुछ नहीं बोलेगा? दबाइए, दबाइए, वैसे भी दर्द कर रहा है। कितना अच्छा लग रहा है, हस्बैंड हो तो ऐसा। बने लगिस? हाँ, हाँ, पहले से अच्छा लग रहा है, पर थोड़ा सा और दबाइए। बहू। हाँ। अब आत हस या? आ रही हूँ। चला, बने रेंग, मरे सही झन रेंग। जल्दी जल्दी रेंग। अउ देख, इही बियारा हमार कंपाउंड ए, देख ले सबे ला। अउ कतका ए ददर कचर पान पतई परे हे, तेला बने सुंदर ये दे, ये दे, ये दे, झउहा में फेंकबे। अउ ये बाहरी धर अइसे हाथ में, सबे ल बने बहारबे ला। देखत झन रबे। हाँ। मैं आज तक अपने घर में झाड़ू नहीं लगाई, यहाँ की गंदगी क्या खाक साफ करूंगी? वो भी इतना गंदा, छी। तैं काबर उदास बइठे हस? तो क्या हंसूं? आपकी मम्मी ये सारी गंदगी साफ करने के लिए कह के गई है, और आपको तो पता है मैं आज तक अपने घर में झाड़ू नहीं लगाई, यहाँ क्या खाक झाड़ू लगाऊंगी? अतकेच बर उदास बइठे हस? तो? दे, मैं लगा देथंव झाड़ू ला। सच में? हाँ। लगाइए। लगा देथंव पूरा, बइठ तैं ह। हाँ, थोड़ा सा उधर, वो भी कचरा है। राजेश, काय करत हस जी? अरे कुछु नइ करत हंव जी, कुछु नइ करत हंव। त काला लुकात हस? अरे काहीं नइ लुकावत हंव। पीछू डहर काला लुकात हस? अरे कुछु नोहे जी। आहा, मोला तो कहीं न कहीं लुकात हस तइसे लगथे। अरे नइ लुकावत हंव रे भइया, नइ लुकावत हंव गा। आहा, आहा। अरे नहीं लुकावत हंव। ए? या, ये का हे? ये हा? बाहरी ल धरे हस जी, बाहरत हस। सहर ले नवा भौजी आहे कहिके मिले बर आ हंव। वाह, तैं त बाहरत हस। अरे ओला नइ आवय गा, तेखरे सेती मैं बाहरत हंव रे भइया। अच्छा, तोरो भला लगे, यहाँ का काम हे? अरे भइगे भइया, का करबे गा? इही ल कथे जोरू के गुलाम। कस बेटा राजेश, काय दाई? ते बर्तन मांजत हस ते शोभा देवत गा? ये काम हमर मन के गा, माई लोगिन मन के मांजे धोए काम हे बेटा। दे बेटा, मैं मांजहूं, ओला दे। ये ले दाई। का करबे बेटा, का सोचे रहेंव, का दिन देखे के नौबत आगे गा। आज मोर बेटा सुंदर पढ़ लिख के आही, बने सुंदर बहू आही कहिके, ते उल्टा होगे बेटा। कइसे करबे दाई, अब बिहाव त होगे हे, हाँ सीखही धीरे धीरे। हाँ बेटा, वो सिखोल लागही, वो सिखोबो त काबर नहीं सीखही? हाँ। डोकरी। काय डोकरा? ले ना, हमर कतेक अच्छा सोच रहिस हे, हाँ। कतेक अच्छा सोचे रहेन। हाँ। हमर घर में बहू आही, बढ़िया सेवा करही हमर मन के। हाँ डोकरा। लेकिन आज देख कइसना समय, हमर बेटा बर्तन मांजत हे, हमर बेटा घर के काम करत हे। हाँ डोकरा। धिक्कार हे डोकरी, हमला धिक्कार हे। सही बात हे वो। देखो रे भाई हो, मैं हे गलती कर डरेंव ना त कर डरेंव, फेर तुमन झन करहू। अपन माँ बाप के केहे में, अपन सियान के केहे में ही बर बिहाव ल करना चाही। अउ तभे ना ये जिंदगी ह लंबा चलथे अउ सुखमय रहिथे। अउ अइसन धरा रपटा कोनो ला देख दुखा के बिहाव करे म ये जिंदगी नइ चलय संगवारी हो। एखर सेती अपन माँ बाप के केहे में ही बिहाव करव, तभे ये जिंदगी के सार हे अउ तभे सुखमय हे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय।